रउआ देखनी है कि कैसे सूरज के हत्यारा के घर के आज कुर्की जब्ती होत हवे। आई वही विषय पर सूरज के माँ से जानल जाई कि यहाँ लोग के जौन मानसा रहल आज पूर्ण होता, काहे से कि यहाँ के घरे चिराग भी पैदा हो गई जौन सूरज अंजलि के प्रेम के निशानी रहन। सूरज के आज बेटा भी पैदा भइल बा। आज ही के दिन सूरज के हत्यारा के कुर्की जब्ती भी होत हवे। का कहेम रउआ रउआ जौन चाहत रहनी हलो आज पूर्ण होता हवे। ये चाहे कि कुर्की जब्ती तो होता, लेकिन हमरा सूरज के बराबरी तो पूरा घर अगर मर जाई तबो ना हमार होई, लेकिन थोड़ा सा 10-5% जी तनी राहत बाजे चल तनी हम एबरा रोआ तनी तो थोड़ा तो उहो रोअसन जी जननी। लेकिन ओकनी के पूरा जयरामोह के खानदान के मार दियल जाओ, मर जाओ, तब हमरा सूरज के बराबरी नहीं के हो सकत। काहे कि सूरज सूरजे रहलन, रोज जानता नहीं जी जननी। और कुत्ता सियार हुआ सन, कुत्ता सियार हुआ सन। कहीं ना कहीं भगवान रउआ के सूरज के रूप में फिर से रउआ घरे सूरज आ गईले। हम फिर से सूरज के पाल पोस के फिर सूरजे बनाए, जी फिर वैसा ही सूरज खानी बनाए अगर जियत रहनी तो जी यानी फिर से सूरज बनाए यानी। रोड पर वाला घर पर प्रशासन आज कुर्की जब्ती करती है, का कहे? ये कहम जे प्रशासन के बहुत हमनी के ऊपर एहसान बा। जी ठीक बा, प्रशासन हमनी खातिर करत ये कुर्ती जब्ती तो पूरा ओकर घर ढाह के बराबर कर दे, ओकर पूरा घर माने मिट्टी में मिला दे सारा जन्नी सबन के। ये कहे हम एक तरफ बेल भी हो गई, आज कुर्की जब्ती भी होता, वो पर का कहे? बेल करा के वो आओ तो सही, आओ तो सही। गिरफ्तारी ना भइल आज ले केहू के। हाँ ए पर तनी बा जे गिरफ्तारी ना भइल, ए पर नइखे करत कुछ। एक्साइटी टीम इकट्ठा भइल, कहत लो जे एक्साइटी टीम भइल बा, लेकिन कहाँ एक्साइटी टीम बा कि पकड़त नइखे यानी। लेकिन कोई बात ना, बेल करावसन आवसन, अभी हम जिंदा बानी। बाबा का कहे में रउआ आज रउआ बेटा के हत्यारा के घर के कुर्की जब्ती भी होता आ रउआ घरे राउर नाती भी पैदा आज भइल बाड़े। देखी कुर्की जब्ती जौन की बात तो होता, अगर कुर्की जब्ती जैसे होखे तब तो अभी तो कुर्की जब्ती शुरू भइल बा। कैसे हुई कुर्की जब्ती? तो कई तरह के होला। कुर्की जब्ती के मतलब जे कुर्की जब्ती होखे के चाही। देखा था नहीं जैसे यूपी के प्रशासन के ये कैसे कुर्की जब्ती होता, एगो कइल जाला एकदम वही कहता नहीं। मालवा बना दिया। अब कुर्की जब्ती पर होखे ये चौकी ले जाई उठा के, बाल्टी उठा के ले जाई, का तो कुर्की हो गई। अब देखी अब प्रशासन का करता है। आज तक ले तो प्रशासन कोनो कार्रवाई कैलस ना, आज तक ले तो अरेस्ट ना भइले सन। सब भागल फिरत रहे सन, हथियार लेके भागल फिरत रहे सन। दिन दहाड़े जौन की बात शाम के दिन आवत रहे सन, गोली चलावत रहे सन। देखता नहीं रोड सामने जौन की बात कई बार गोली चलौले सन। अंजलि के जौन बात सूर्योदय भइल बा, तो सूर्योदय के जौन की बात फेन अस्त करे के फेर में बड़े सन, पहले ही से बड़े सन। अभी कोनो ठिकाना बा जे का करी है सन। अभी हमनी के जौन की मन में हमेशा आतंक के छाया बनल बा, हमेशा आतंक में जियतनी सब अभी भी हमनी के। ये से जो अस्त्र जौन लेके गइल बड़े सन तो फरार बड़े सन, अभी आज तक ले बरामद नहीं खे भइल। अंजलि सूरज के प्रेम के निशानी रउआ नाती पैदा भइल बा, ऊपर का कहे? हाँ ठीक बा, लेकिन मान लीजिए जौन हमार सूरज चल गइले, अब तो एगो आशा संतोष तो बढ़ले बा, कुछ गम कम भइल बा। माने भइल बा जे सूरज के सूरज के एगो जौन बा सूर्योदय भइल बा। तो ये से कुछ बा मन में शांति, लेकिन वो सूरज के कहाँ बराबर होखे के बा सूरज के जौन की बात हो। ये से जौन की बात हो निकनी के हमनी के देखी प्रशासन पर अभी भी हमरा कोनो भरोसा नहीं। ये प्रशासन का करी? कुर्की करतानी कुर्की देखी कौना रूप में कुर्की होता, एक बाद में बतावल जाए जे कैसे कुर्की भइल हो। आज अंजलि के घर में गम तो बढ़ले बा, लेकिन गम के साथ साथ आज दोहरा खुशी बा। कहीं ना कहीं आज अंजलि के जे सूरज बाड़े उनकर माँ बाप भाई के कुछ मनोकामना पूर्ण भइल बा। काहे कि आज अंजलि के कोख से सूरज के प्रेम के निशानी बच्चा पैदा भइल बा। वही जा आज अंजलि के सूरज हस्बैंड के हत्यारा के घर के कुर्की जब्ती भी चालू बा। तो वीडियो के रउआ देख के कमेंट करके बताई, या वीडियो के खूब से खूब शेयर
सबसे जरूरी बात रउआ लोग से एगो निहोरा रही, जितना लोग भी हमारा चैनल के देखता ओकरा माध्यम से हम चाहेम कि ये बच्चा खातिर आ अंजलि खातिर कुछ डोनेट करे खातिर, तो स्क्रीन पे रउआ अंजलि के अकाउंट नंबर आ स्कैनर हम डालत तनी, ओमे रउआ तरफ से जौन भी होके ये बच्चा के आशीर्वाद के रूप में रउआ डोनेट कर सकतनी। ई रउआ से हमारा उम्मीद रही। नमस्कार।